ମାନେ ଜଷ୍ଟ ମୁଁ ବସିଥିଲି ମୋ ମାଇଣ୍ଡକୁ ଗୋଟେ ଥଟ୍ ଆସିଲା କି ଲାଇକ୍ ମୁଁ ବସିକି ଜଷ୍ଟ ଭାବୁଥିଲି କି 2 ବର୍ଷ ପୂର୍ବରୁ ମୋ ଲାଇଫ୍ କେମିତି ଥିଲା ଯେବେ ମୁଁ ଗୋଟେ ସିଚୁଏସନରେ ହିଁ ଷ୍ଟକ୍ ଥିଲି ମୁଁ ନିଜ ଉପରେ କାମ କରୁନଥିଲି ନିଦର ଆଇ ୱାଜ୍ ୱାର୍କିଂ ଅନ୍ ମି ନର୍ ଅନ୍ ଦ ସିଚୁଏସନ୍ ମୁଁ ମୋ କରିୟରରେ ବି କାମ କରୁନଥିଲି କିଛି ନାହିଁ ୱାଜ୍ ହୋପଲେସ୍ ମୁଁ ବସିଥିଲି ଏମିତି ଜଷ୍ଟ ଭାବୁଥିଲି କି ଲାଇଫ୍ ଠିକ୍ ହେବ କି ନାହିଁ ଆଇ ୱାଜ୍ କ୍ରାଇଂ ଇଭେନ୍ ସମ୍ ଟାଇମ୍ ବଟ୍ 2 ବର୍ଷ ପରେ ଆଜିକା ଡେଟ୍ରେ ଯେତେବେଳେ ମୁଁ ବସିକି ଭାବିଲି ତ ଆଇ ରିଅଲାଇଜ୍ କି ମୁଁ କେଉଁ ଅବସ୍ଥାରେ ଥିଲି ଆଉ ଆଜି କେଉଁ ଅବସ୍ଥାରେ ଟ୍ରଷ୍ଟ ମି ତମେ ଯେପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେ ଜାଗାରୁ ବାହାରିବାକୁ ପ୍ରକୃତରେ ଚେଷ୍ଟା କରିନ ନା ତୁମକୁ କେହି ହେଲ୍ପ କରିପାରିବେନି ୟୁ ଆର୍ ଦ ଓନ୍ଲି ୱାନ୍ ଯିଏକି ନିଜର ହେଲ୍ପ କରିପାରିବ ତ ଯଦି ତମେ ଜାଣିଛ ତମ ହାତରେ ତମର ଭଲ ହେଉଛ ଭଲ ତମର ଭଲ ଭାବଟା ତମ ଉପରେ ଅଛି ତ ତମେ ନିଶ୍ଚୟ କାମ କର ମୁଁ ତ ସମସ୍ତଙ୍କୁ କହିବି ଗୋଟେ ଜାଗାରେ ବସିବା କାହା ଉପରେ ଡିପେଣ୍ଡେଣ୍ଟ ହେଇକି ରହିବା ଇଜ୍ ନଟ୍ ଆର୍ ଲାଇଫ୍ वी हैव गॉट वन लाइफ सो इट्स बेटर कि निज लाइफ उपरे निजे काम करिवो निज उपरे काम करिवो निजको फर्स्ट प्रायोरिटी रखिवो एंड निज करियर निजे निज करियर एंड निज फैमिली ये तीनटा तुम टॉप मोस्ट प्रायोरिटी हवा दरकार एंड तापर तुम दुनिया एमिति चेंज हम ट्रस्ट मी तमें निजे भी भाभी पारिबोनी तमें कौ जगार आसिक कौटी अच्छ आउ भगवान से मानकर साथ दियंती जो मैंने निजको भल पाती विश्वास कर मुझे निजको भल पाइबा स्टार्ट कली ना मो दुनियाटा मत लगे कि मु ही इनफ मोर फैमिली मु ठिया पारि मु अन्य मान साथ ठिया पारि मु अन्य मान साथ दे पारि बट जब तक मु निज सहित नथी मु निजको भल पाऊ नी मुझे कम्प्लीटली आई वाज कम्प्लीटली डिपेंडेंट ऑन समवन एल्स सेतेबेले मो लाइफ बहुत बोरिंग थिला बहुत डिस्टर्बिंग थिला सेतेबेले मु बुझी पार नथली मो लाइफ रे कौन चलছে आई वाज लाइक इन अ सिचुएशन देयर वाज अ सिचुएशन व्हेन आई वाज बिहेविंग लाइक आई वाज मैड मु मोर डिसीजन नबार कैपेसिटी नथिला मु निज डिसीजन निजे नहीं पार नथली and after certain time I started manifesting, I started working hard, I started going to gym and I lost around 25 to 27 kg in couple in just 6 months I lost those weight. I was 92 kg and right now I'm 65 66. So it is a huge thing for me, like losing weight is not a small thing. सो जदि तुम मैंने जदि भावुच लाइफ रे आम सहित किसी खराब हो नाई आम सहित जहाँ भी हो भल हो सो ट्रस्ट ऑन गॉड एंड बिलीव ऑन योर सेल्फ